कैसे लगिस पिक्चर जी? एक नंबर है। एक नंबर, एक नंबर। पैसा वसूल है। एकदम पैसा वसूल। जबरदस्त, सुपरहिट। सुपरहिट, टीना टप्पर। हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, कितना लंबा लाइन लगे हुए हे फिल्म देखे बर। मन ह जावत हे अगला शो, यानी कि 3 बजे वाला, 3, 3:30 बजे जो अभी शो होने वाला है। कैसे लगिस पिक्चर? एकदम बढ़िया, मस्त लगिस, मस्त एक्टिंग करे हे अमलेश नागेश भाई, मस्त लगिस भैया। बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा मनोरंजन है पिक्चर। एक्टिंग ज्यादा अच्छा लगिस? अमलेश नागेश और एल्सा घोष दोनों का बहुत अच्छा लगिस। कैसे लगिस पिक्चर हा? बने लगिस हे। बने लगिस हे? हाँ। काकर एक्टिंग ज्यादा बने लगिस हे? ओ हीरो के। हीरो के और हीरोइन के? ओहू बने लगिस हवय। और ये तरफ देखो, खचाखच भीड़ है। आप मन ला मैं दिखा देना चाहत हूँ हमारे चैनल के माध्यम से। का अच्छा लगिस हे फिल्म में सबसे ज्यादा? सबसे ज्यादा अच्छी जो लड़के का रोल है, बहुत अच्छा है। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। मैं अभी हूँ भिलाई के चंद्रा मौर्या टॉकीज में और आप मन ला जो है दिखाई देत होही टीना टप्पर फिल्म के पोस्टर लगे हुए हैं। तो आज मैं यहाँ पहुँचे हुए हूँ। तारीख के यदि बात करूँ तो 26 जनवरी हरे, संडे, और लोगन मन ह फिल्म देखे बर आए हुए हैं टीना टप्पर। जो मन फिल्म देख के निकलही ओखर सन बातचीत करबो, का का फिल्म ला देखे के बाद आप मन भी जो है सुनहू ओखर मन के का कहना है तेला, ठीक है। तो बिल्कुल बने रहू हमारे ये वीडियो में। कैसे लगिस पिक्चर भैया? ठीक लगिस हे। ठीक लगिस। कहाँ से हो? ये भिलाई से। भिलाई से। कैसे लगिस भाई? बढ़िया लगिस हे। का अच्छा लगिस एमे? ऐसे तो अमलेश नागेश अच्छा लगिस मोला। अगर जो मतलब शुरू से पसंद करते हैं मोला, अमलेश नागेश मतलब सीजी जो कॉमेडी है ना, वहाँ में अच्छा था। गीत संगीत कैसे है पिक्चर के? अच्छा लगिस मोला। अच्छा लगिस ना? हाँ। चलो ठीक है। कैसे लगिस दीदी पिक्चर हा? बहुत अच्छा लगिस। का अच्छा लगिस एमे एकदम? बहुत अच्छा है, इसे भी हंसी मजाक ज्यादा है। मजाक। चलो ठीक है। कैसे लगिस का पिक्चर हा का? जय जोहार। अच्छा लगिस हे पिक्चर। हाँ। गाना मन कैसे है? अच्छा है गाना मन, हाँ, बहुत अच्छा है। और जो संदेश दे गए हैं कहाथे फिल्म में, तो वो संदेश कैसे है? अच्छा है। अच्छा है। चलो ठीक है, का बोलहू भैया फिल्म के बारे में? बहुत सुंदर लगिस हे, बहुत अच्छा लगिस हे। चलो ठीक है, का बोलहू आप मन? ठीक है। ठीक है। हाँ। कॉमेडी वगैरह बढ़िया है? बढ़िया है। चलो बढ़िया है। हल्का फुल्का है, मतलब पारिवारिक। का बोलहू भैया फिल्म के बारे में? एक नंबर फिल्म है। एक नंबर है। बहुत। आप का बोलहू? ठीक है। ठीक है। एक नंबर है भैया, बहुत बढ़िया है, अच्छा है। फिल्म सुपरहिट होही लगत हे? हाँ, लगत हे, सुपरहिट होही। ऐसे ना? सुपरहिट है। चलो ठीक है। का बोलहू फिल्म के बारे में आप मन हा? बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा मनोरंजन है पिक्चर। एक्टिंग ज्यादा अच्छा लगिस हे? अमलेश नागेश और एल्सा घोष दोनों का बहुत अच्छा लगिस। का बोलहू फिल्म के बारे में? एकदम अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे। का बोलहू? बने हे गा, बने लगिस हे। कुछ कमी लगिस हे फिल्म में? हाँ, नहीं, वैसे एक मनोरंजन के माध्यम से बढ़िया है। बढ़िया है ना जी। आप का बोलना चाहो फिल्म के बारे में? अच्छी है। अच्छी है। अच्छी है। का अच्छा लगिस हे फिल्म में सबसे ज्यादा? सबसे ज्यादा अच्छी जो लड़के का रोल है, बहुत अच्छा है। ऐसे ना? हाँ। चलो ठीक है। क्योंकि सिंपल है, है ना, जो बेरोजगार है बेचारा, जो कर रहा है, बहुत अच्छा लगा। पिक्चर कैसे लगिस हे? एक नंबर। मजा आइस कि नहीं फिल्म देखे में? चलो ठीक है, कैसे लगिस पिक्चर हा? बने लगिस हे। बने लगिस हे? हाँ। काकर एक्टिंग ज्यादा बने लगिस हे? ओ हीरो के। हीरो के और हीरोइन के? ओहू बने लगिस हवय। अच्छा, और गाना मन कैसे है? गाना भी एकदम जबरदस्त है। अच्छा, चलो ठीक है। आप का बोलहू दीदी? गाना बहुत ज्यादा रहिस हवे और उतना कॉमेडी नहीं रहिस जैसे रहना चाहिए। वही वही दिखा रहे, समोसा समोसा। जी जी, चलो ठीक है। का बोलना चाहो फिल्म के बारे में? बहुत अच्छा रहिस हवे। अच्छा है। हाँ, बहुत। काकर रोल ज्यादा पसंद है आप मन ला? हाँ? काकर रोल ज्यादा पसंद है इसे? अमलेश नागेश के। अमलेश नागेश के। हाँ। और ये तरफ देखो, खचाखच भीड़ है। आप मन ला मैं दिखा देना चाहत हूँ हमारे चैनल के माध्यम से चंद्रा मौर्या जो टॉकीज है, एकर नज़ारा आप मन देखो। ये तरफ टिकट के लिए कितना लाइन लगे हुए हैं। पहला शो अभी देख के निकलिस हे 12 बजे वाला, और ये देखो उत्साह। आगे आप मन ला हमन दिखाए के प्रयास करथन, और ये स्थिति आप मन ला देखे बर मिलही भिलाई के ये चंद्रा मौर्या टॉकीज में। ये देखो, RLR cinema करके लिखाए हुए है और लाइन लगे हुए है अंदर जाए बर अगला शो के। जय जोहार, कैसे लगिस पिक्चर? बहुत बढ़िया मितान, पिक्चर अच्छा लगिस। काकर रोल ज्यादा पसंद है? अमलेश नागेश और एल्सा घोष के ज्यादा रोल पसंद है मितान। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो देख सकत हो, पसंद करत हे ये फिल्म ला। आप मन का बोलहू जी फिल्म के बारे में? एक नंबर लगे। एक नंबर है। चलो ठीक है, फिल्म देख दो कि देखे बर आहो? देख चुके हैं भैया। का पिक्चर देखे हो? हमन देखेन टीना टप्पर। कैसे लगिस पिक्चर? एकदम बढ़िया, मस्त लगिस, मस्त एक्टिंग करे हे अमलेश नागेश भाई, मस्त लगिस भैया। चलो ठीक है। हाँ, मजा आ गया। दुर्ग से ना देखने आया हूँ टीना टप्पर, 150 रुपये का है। धन्यवाद भैया। धन्यवाद। हाँ। कहाँ से आए हो? आवा ना, बालोद जिला ले। कैसे लगिस पिक्चर हा? बढ़िया है। मजा आइस कि नहीं? मजा आइस, फुल। पैसा वसूल है? पैसा वसूल है ना। चलो ठीक है। कैसे लगिस पिक्चर जी? एक नंबर है। एक नंबर, एक नंबर। पैसा वसूल है? एकदम पैसा वसूल। काखर रोल ज्यादा पसंद आइस हे? अमलेश नागेश। टप्पर के। गाना अच्छा लगिस हे? हैं? गाना में कौन सा गाना? वही तैं अलबेली टीना रे। गोठियाबे जाम की स्थिति उत्पन्न हो जाथे। का बोलना चाहू भैया फिल्म के बारे में? जबरदस्त, सुपरहिट। सुपरहिट, टीना टप्पर। हाँ, लेकिन अमलेश नागेश भाई जाना नहीं चाहिए यार, जरूर रहना चाहिए, काम करना चाहिए हॉलीवुड में। काम करना चाहिए। हाँ, जबरदस्त पिक्चर। चलो ठीक है, ये जबरदस्त पिक्चर है, ऐसे कहना है। का नाम है दीदी, कहाँ ले हो? मैं उमरपोटी से आए हँव, मोर गंगा पात्रे नाम। कौन सा फिल्म देखे बर आए हो? मैं टीना टप्पर। टीना टप्पर। का सेती आए हो टीना टप्पर ला देखे बर? मतलब अच्छा है कि नहीं ये फिल्म ला देख लेथन। काखर नाम से फिल्म देखे बर आए हो? अमलेश नागेश की गाना की, प्रणव झा की, हीरो हीरोइन, काखर नाम से देखे ला हो? हीरो हीरोइन के नाम से हम देखे ला आए। अच्छा। हाँ। अमलेश नागेश के पिक्चर ला देख चुके हो एकाध ठन? हाँ, देखे। कैसे लगथे उखर मन के काम, एक्टिंग हा? ठीक है। ठीक है। अच्छा लगथे, हाँ। अच्छा, का बोलहू नोनी, ते का बोलबे? बहुत अच्छा बनाथे अउ बहुत अच्छा लगथे। काखर नाम से पिक्चर देखे ला? अमलेश नागेश। अमलेश नागेश। हाँ। ये टीना टप्पर के जो है गाना मन ला ते सुने हस कि नहीं सुने हस? सुने हँव। कैसे है गाना मन हा? बहुत अच्छा है। अच्छा है। हाँ। लाइन लगे हुए है फिल्म देखे बर और ये मन हा कहाँ से आए है और कौन सा फिल्म देखने वाला है, बातचीत करथन। कहाँ से हो गुड़िया तुमन हा? कोका भिलाई, बजरंग पारा। तो कौन सा फिल्म देखे बर आए हो? टीना टप्पर। तो टीना टप्पर फिल्म ला का नाम से देखे बर आए हो? काखर नाम से? अमलेश नागेश की? अमलेश नागेश। अमलेश नागेश। कैसे लगथे उखर एक्टिंग हा? अच्छा। अच्छा लगथे। गाना मन कैसे है फिल्म के? एक नंबर। रील बनाए हो कि नहीं? हाँ। बनाए हो ना? हाँ। चलो ठीक है, तो देख सकत हो संगवारी हो कितना लंबा लाइन लगे हुए है फिल्म देखे बर। एमन हा जावत है अगला शो, यानी कि 3 बजे वाला, 3, 3:30 बजे जो अभी शो होने वाला है, ओमे ओमन हा जाही और टीना टप्पर फिल्म देखबो कहाथे। का नाम है दीदी आपके? डिगेश्वरी साहू। कहाँ से हो? कोहका भिलाई। का फिल्म देखहू? टीना टप्पर। टीना टप्पर। तो का नाम से आप मन ये फिल्म ला देखे ला हो? ट्रेलर ला देखे हो ता कि गाना ला कि अमलेश नागेश? पहली बार आत हँव, नहीं देखे हँव। अच्छा, पहली बार आत हो। का फिल्म देखे बर आए हो जी? टीना टप्पर। टीना टप्पर। कौन बताइस टीना टप्पर लगे यहाँ करके? ऑनलाइन देखेन भैया। ऐसे? हाँ। चलो ठीक है, तो का खासियत लगथे फिल्म में आप मन ला? बहुत अच्छा है, कॉमेडी है, मस्त, स्पेशल अमलेश नागेश है, बहुत ही बेहतरीन पिक्चर है। बेहतरीन। चलो ठीक, का बोलहू जी फिल्म के बारे में? फिल्म तो बहुत अच्छा है भैया, टाइटल देखे हन, अउ हमन ला तो कॉमेडी देखे में ओकर मजा आथे अमलेश नागेश के। तो देख सकत हो संगवारी हो, ये मन ह पहुंचे हुए हैं फिल्म देखे बर, और आप मन भी यदि ये फिल्म ला नहीं देखे हो तो जरूर जाके देख सकत हो अपन अपन नजदीक के सिनेमा घर मन में।